भोजपुरी भाई के प्रणाम करते हैं हाथ जोड़ के। एगो गाना निकलल बा कि देवरा ढोरी चटना। सब लोग इतना कहे कि दू चार गो मीडिया ऐसा बा लोग कहीं मत लोग दासा हाथ में एगो माइक ले लेता लोग अब बर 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 बिना मतलब के बुझाए के कुछ है नहीं है। भौजी के ढोरी चढ़ता, भौजी के ढोरी चढ़ता, भौजी के ढोरी चढ़ता, एक बार दे बुझा के कुछ है नहीं है बोले लगे। हम बताओ तो नहीं कर अर्थ ओरिजिनल अर्थ का बा। देवरा अपना मौगी के ढोरी चटता के न चटेला घू ना चटी तो तू जाके चटबका। देवरा अपना मौगी के ढोरी चटता अब भौजैया देख ले भौजैया देख लो जब भौजैया तो कुछ देर में हलचल भइल बा। भौजैया के मरदा पटना रहता 6 महीना से पर्यावते नहीं तो अब वो कहती भौजैया कहतिया कि पतिया नतिया पटना बा आ देवरा मुड़ी चटना बा। या एक है नहीं बिना मतलब के काम होता है। चली लोग कहते कि अश्लील सुधार देंगे कतना मास्टर के भी बेटा के भी हम सुना नहीं हो। आज भठिल तो ढोरी जाके छील दो। अब ये बताइए कि एक मास्टर के बेटे के बारात में भी ऐसे गाने बजते हैं तो ये कैसे अश्लील हो सकता है बताइए ना। वो एक मजा है, उससे भोजपुरी बर्बाद नहीं होती भाई। गाना गाने से अच्छे बताइए, गाना गाने से चीज